का मारो? का की राक्षस आवलाद कचू। हा, हा। अरे, वोन मारे जो मारे रे। वोन मार नाके। हा। मरो कोनी हो। हा। आणि ये लोकूर घर बाळेवाळो मंदिर बांध मेलेस। हा, हा। लोकूर घर बाळेवाळो। आणि परभाती उठन पगू पड रे। हा। देख रे राया। हा। शेरो बाळेस। मार मत बाळेस। मार मत बाळेस ना। हा। म तुझा रोज पगू पड रो छू। हा, हा। हा? म रोज पगू पड रो छू। हा, हा। भिया लेला राजे रोजामातून काई जगेले गो महाराज। भिया लेला रे दे रोजामातून काई जगेले गो महाराज। ए देवेरो तो नानली दी जनाऊ तो छोरी। वा भाई वा। ए छळारे तो माई उतो विठूना बोलारी। झिला ठरा रो उदिया रो श्यामातून काई जगेले गो महाराज। मामा। हा। जना छोरी। हा। देवेरोज नाम लेरती। लेरती, लेरती। सासू ससरेर सेवा कर। हा, हा। मालकेर सेवा कर। हा। पण जटाणी दरवाणी कोई गीती कच। हा। कोई कच सोबतणी गीती छळा इणे। हा, हा। पण छळा सोबतणी गीती, सोबतणी। जना बाहेर छळा ई चोर लेरी। हा, उ आंग आंग इणन लार लार ई छटी मेल। उ आंग आंग इणन ई लार लार चोर। हा। पण जनाबाई हुशार। हा। मार छळा म जास्त इणीच गला। हा। हा? कमी का दकारेच? कमी का दकारेच? हा। उंदुरी वत लढाई येगी। हा। दोईरी। हा। देख के लागो। हा। लढाई मत मारेस। हा। जे मार छळा इटल बोलिये। उ छळा मारो। मारो। हा। बाकीर छळा न बोले। उतारो। उतारो। हा। सतेर सते हुओ। हा। एवढी सामकी याडी। हा। त्रास। सत्यवान बाई। हा। 4 वाजता सपनेम पाणी मांगेवाळ बाईन त्रास। हा। एवढी धुरोपता पाच मालकेर बीर। हा। आर वोर इज्जत लुटरे रे। हा। ए भजनिया, साडी खेच रे बेटा, आजो। हा, हा। अरे उच्च हानू येडी कर करेन देख रे। हा, हा। पण कोई छळा रे कोनी। कोई छळा रे कोनी। कोई कतई छळायच कोनी। हा। हा? देव देव करेवाळ, देव एक निंदा करेवाळ लोक हानू जरे गे। वा भाई। देव देव करेवाळ, देव एक निंदा करेवाळा लोक हानू जरे गे। देव देव करेवाळ, देव एक निंदा करेवाळ लोक हानू जरे गे। ए निंदा कीदो तो ऊ शिशुपाल। हा, हा। समजान को वोन कृष्ण गोपाल। मुंडी तोडताणी धडेर हालवे गे निंदा करेवाळा लोक हानू जरे गे। देवा वे गे निंदा करेवाळा लोक हानू जरे गे। ए निंदा कीदो तो शिशुपाल। ए समजान को वोन कृष्ण गोपाल। मुंडी तोडताणी धडेर हालवे गे निंदा करेवाळा लोक हानू जरे गे। देवा वे गे निंदा करेवाळा लोक हानू जरे गे। मामा, हा। महाराज से आवगे चाल। हा, हा। आपण मजाके उरका लेणो। हा, हा। हा? हा। आजो, आजो रे भाया पोहराते, आजो। भाया पोहराते।